तो संगवारी हो, अभी बजत हे सुबह के 8, अउ स्वागत है आप मन के फिर से एक नया व्लॉग में। तो यार, ये व्लॉग में अभी बड़ी माँ बनात हे, खाना बनात हे, बंधे के साग बनावत हे। नया डिश बना के देखहूँ कहाथों, मतलब कैसे बनथे वो, कैसे लगथे। का बनाबे दीदी? आंगनबाड़ी ले ना काली एहे ह सुमन ह कथे कि ले एहे बर मतलब आव कइसे त पाउडर दे हे त वो नमकीन बनथे। पूरा धनिया, मेथी, मिर्ची, टमाटर सब डाल के बना के देखबे दीदी कहि दे हे। मतलब उपमा टाइप बनी है नी? हाँ, उपमा। त उही ला बना के देखहूँ। हाँ। कैसे बनथे तेला देखना। ठीक है संगवारी हो, तो आप मन ला पूरा रेसिपी दिखाहूँ, कैसे बनी, का बनी, कुछ नया होने वाला है व्लॉग में, तो मजा आही। देखथन कैसे बनथे, उपमा टाइप बनथे कि का बनथे। अउ ये दे एक झन दीदी ह काम करत हे, अभी एकर फेस रिवील नहीं कर सकन, फेस रिवील सीधा शादी में होही, आप मन ला फेस सीधा शादी में देखे बर मिली। तो शादी भी एंजॉय करबो, 3 महीना बाद हमार शादी होने वाला है, मतलब मोर नहीं, दीदी के शादी होने वाला है। अउ देख सकते हो काफी सुंदर नजारा है सुबह के। भतीजी ना, देन चाची जाम, बड़ जाम फरे तुहर का, कहाँ बड़ फरे हो, हमर तो जाम झरगवा। निखिल के ओ दिन वीडियो में नहीं देखे हो का? कत्ती सारा जाम डाले रहिस तेला, ऐसे कहत रहिस कभी के। अउ नहीं आई का कथे, एक झन नहीं आई, ते थोड़ा से सर्किट हस काबे कहीं कमेंट कर रहा है वीडियो। कोन ह वइसने अपन घर के जाम वाम ला दिखाथे। तो संगवारी हो, मैं जात हूँ अभी हमर घर जात हूँ, अउ हमर घर तीन माँ ह का साग अउ का रोटी बनाथे, आप मन ला दिखात हूँ। तो यहाँ से हमर घर इंटर होथे, कुछ ऐसे बुलक के जाथन हमन। अउ का साग बनाथस माँ? गोभी आलू भाटा। गोभी आलू भाटा साग बनत हे, अउ चीला रोटी बनत हे, चीला रोटी में पतला रोटी बनावत। ये मोर भाई हरे, अउ कइसन कइसन टूरा मन सन घूमथे, तुमन ला दिखाहूँ मैं। हमर गाँव के छपरी छपरी टूरा मन सन घूमथे, तो दिखाहूँ मैं ब्लॉग में आप मन ह। दिखाहूँ ओकर संगवारी मन ला। कौन कौन टूरा मन सन घूमथे माँ छोटू? वो बताते नहीं। नजर से नजर भी नहीं मिला सकत हे। नजर लुका दिस, मोला देखन भी नहीं दे। पूरा, का कहते हैं, मनगटा के रिजॉर्ट में नाचे ते वीडियो मन लुकावत हे, मोला दिखावत भी नहीं है। फेमस हो गई, देखो संगवारी, मोर ब्लॉग में आना नहीं चाहते। 6000 फॉलोअर होने वाला है कहीं के। तो संगवारी हो, मैं घर चल दे रहे हूँ, बड़ी माँ बना के रख डरे, मिस कर डरे हूँ मैं। आप मन ला बना के दिखाते हूँ। कहाँ रे वो, कैसे बनाए? डालिया जैसे ते रिहिस हे, पाउडर की जगह में ना डालिया जैसे रिहिस हे। तो ओला प्याज व्याज डाल के भूंजे हूँ, धनिया, मेथी, लहसुन सब चीज डाले हूँ। ओट्स असन दिखत हे। ओट्स असन तो दिखत हे, ओमे थोड़ा सा हल्दी डाले हूँ, पूरा बना हूँ। अच्छा बने हे रे। खा के देखथन, टेस्ट करके देखथों मैं कैसे लगे हे। का डालिया के बने हे ना? अच्छा है, लेकिन स्वाद है, लेकिन हाँ। तहूँ खाबे ना मनीष? ठीक है ना, देखथन खा के कैसे लगथे ते। डालिया के बने हे, जो आंगनबाड़ी में मिलथे डालिया। तो संगवारी हो, आज के सुबह के नाश्ता होने वाला है ये दे अंगाकर रोटी, अउ का रे ना बड़ी माँ? डालिया, वो डालिया पत्ता गोभी की सब्जी, अउ ये अंगाकर रोटी। पहली बार आने का। एक नंबर है संगवारी हो, ये ला लइका मन ला देथे ना बड़ी माँ नाश्ता बना के आंगनबाड़ी में। आज बड़ी माँ जाम चोरइया आए, आ दे, आ दे, जाम चोरइया आए, आ दे। ये दे लुका है, जाम चोरइया आए। कौन चोरात हे? ये दे, दे, दे। मंडल घर के, अरे बड़ी माँ दो। मंडल घर के टूरा रे, जाम चोरा ला हे रे। वो लकड़ी चोरा त जाम चोरा ला के पटक। ती बता बड़ी माँ, करेंट नहीं है कहीं के। अब तो गए, अब नहीं बचे हमर जाम ह। तो संगवारी हो, बड़ी माँ हे अभी हल्दी ल पीसत हे बे। कुचरत हे हल्दी ला। काबर कि होने वाला है चुप रे। बिहाव, बिहाव तैयारी चलत हे, जो कि अभी बहुत सीक्रेट है। तो संगवारी हो, आप मन ला अउ बड़ी माँ ला मैं शायरी सुनात हूँ, अउ शायरी आप मन ला पसंद आही कि नहीं, कमेंट करके बताओ। वो टूरी के मया म बन गयो मैं हा उल्लू। वो टूरी के मया म बन गयो मैं हा उल्लू। ओ दबा बल्लू। वो कोई है ना शायद। भूख लगथे त किथों भात दे वो दाई। वाह, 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 वाह। भूख लगथे त किथों भात दे वो दाई। वाह, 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 वाह। दुर्गेश नाई। चल तो एक ठन शायरी सुना दो। वाह वाह कबे रे। आओ। रस्ता म चलथे तेला किथे गाड़ी। रस्ता म चलथे तेला किथे गाड़ी। अउ आड़ी बाड़ी। तो संगवारी हो, हमन ह कपड़ा दुकान आ रहे हन कुछ सामान ले बर। हमन ह सुरगी गांव में हवन, दीपिका रेडीमेड आ रहे हन सुरगी। अउ भास्कर सन हावों मैं ह, जो कि आप मन ह इंस्टाग्राम में देखे हो, अभी सूरा वाला हैप्पी बर्थडे डाले रहे हो। नदिया तीन चल ना रही। सूरा वाला हैप्पी बर्थडे डाले रहे हो, काली एकर बर्थडे रहिसे। अब अपन क्लास के चोरहा दोस्त मन ला घुमाए लेगे रहिसे, मोला नहीं लेगिस संगवारी हो। पारी आथे। चलो अभी मस्त वाला बने कही कि कहाँ बने कही कि? नदिया के तगड़ा वाला व्यू दिखाओ। बता ना वो कौन रंग के जींस पहिरे हस? बता ना गोरी कौन रंग के जींस? हो, बहुत ही ज्यादा खूबसूरत लोकेशन में आज। मोला नहीं जानी कहीं कहाँ तो बे, मैं सब जानथों रे। काला जानथों? साले बर्थडे कहीं संगवारी हो, देखो नया कपड़ा लिए। अब ते नहीं पहिन सकस का रे? हाँ, वो इंस्टाग्राम में एकरे हरे, इही हरे, जेकर डाले रहे हो नहीं मैं, हैप्पी बर्थडे वाला। हाँ। बिलवा गा तोरे माया मा, अइसने वाला गाना हम डाले रहे। बिलवा गा। बिलवा हे बे, फेर कम मत समझ संगवारी हो। इंस्टा मा देखे हो तोला। इही हरे अपन अभी ये वीडियो बनाहूँ कहिके अपन पापा ला वन प्लस लेवाए रहिसे। बेटा, जे दिन मैं कमाहूँ ना, वो दिन कार लूँ मैं। ठीक है ना भाई, ठीक है ना। संगवारी हो, यहाँ लोकेशन से हमन ह अभी निकलथन, घर जाबो। थोड़ा सा ऐसी घूमे बर आ रहे न हमन ह। मोर भाई सन आए रहे, भास्कर भाई सन, ए दे रानी सागर के चेला। काबर बोलथस बे? संगवारी हो, हमन ह सुरगी गांव में एंटर करने वाला हन, अउ हमर गांव जाबो कोटराभाठा। संगवारी हो, मैं लाए हों, बालूशाही लाए हों, अउ हमन ह अभी घूमे ल गे रहेन, वहीं से लाए हों बालूशाही ला। अउ देख सकथो, टेस्ट करथों कैसे, मेरी बड़ी माँ ल भी दे हों, बड़ी माँ भी काम करत हे, अउ ये भी खाही अभी। तो देखथन कैसे टेस्ट बालूशाही के, हमर गांव में ही ले हन हमन ह। कैसे हो बालूशाही ह? अब्बड़ तेलहा लगत हे। एकदम ज्यादा तेलहा तेलहा लगत हे। लेकिन अच्छा है, अच्छा है, अच्छा है नहीं लेकिन। माँ, तोर बर खजानी ला। ये दे। ए, हमार घर प्रिंसी आए घूमे बर रे यार। जाबे नहीं मोर सन? चल मोर सन, चल, चल, चल। दाऊ एक नंबर बोलथे वीडियो में, एक नंबर बोलथे दाऊ। निशा जी, तोर बर खजानी लाहूं, तोर बर खजानी लाहूं, बालूशाही लाहूं, बालूशाही, बालूशाही लाहूं तोर बर। आधा खा डरे अंदर घुस के। और मोर पता रहिसे। अरे। चलो ना प्रिंसी, मैं थोड़ा देर रहूंगी, 2 दिन रहूंगी, मेरे साथ खेलना, किसी के घर मत जाना, मेरे घर खेलना दिन भर। वो टूरी नहीं नहाए, वो भांची है ना, बहुत धुर्रा माटी खेले नहीं मिले। का सुनत हन तोर बारे में? का सुनत हन? एती देख, इधर देख। तो संगवारी हो, अभी मोला बड़ी माँ चाय बनाए बर किहिस हे, त मैं अभी चाय बनात हूँ सबो झन बर। ये दे, दूध वाला चाय बनात हूँ। अउ ये बड़ी माँ बर्तन मन ला जमावत हे बे, अउ माँ मन ह बहिरी पार बैठे हे। तहान अभी चाय बनही, तहान मैं सबो कोई ल बांटहूँ। बड़ी माँ ले एकदम मन लगत रही चाय पिए के, तेकर सेती चाय बनावत हूँ। अभी बड़ी माँ एती लकड़ी तोड़े बर आहे। कहाँ घुसे तेला दिखात हूँ, लकड़ी तोड़े बर। चूल्हा जलाए बर लकड़ी तोड़त हे, लकड़ी। काबर कि हमर गांव में इसने चूल्हा जलाथन त लकड़ी के जरूरत पड़थे जलाए बर। बहुत ज्यादा बचत होथे गैस के, त हमन ह चूल्हा में जलाथन, आगी जलाथन चूल्हा में साग बनाए बर। अउ आज के साग बनाए बर बड़ी माँ मुरई अउ पालक भाजी तोड़े हे दे, हाँ, जो कि हमर ए दे छोटे से बखरी हे, उहाँ के सब्जी ल तोड़े हे। देख सकते हो संगवारी हो, हमर छोटे से बखरी हे घर में, ये दे, बस इतना ही है। एकर हेबे पालक भाजी के साग हे, ये धनिया हे, अउ ये मेथी हरे, अउ ये ह लाकड़ी भाजी। अउ बड़े वाले ह सेमी के पेड़ हे, अउ ये भी पूरा सेमी हे, ये जाम हे, अउ ये पपीता के पेड़ हे, अउ ये वाले भी जाम हे, अउ ये बीच बीच में दिखत इमन ह सब राहेर पेड़ हे। बस इतना ही हमारा छोटे से बखरी। संगवारी हो, अभी सूरज डूबने वाला है, बस थोड़ा से बचे हावे हे। अउ देख सकते हो कितना खूबसूरत लगत हे, आसमान ह लाल लाल दिखत हे। तो संगवारी हो, हमर गांव में एक घर शादी होवत हे, त उनका घर मांदी खाए बर बुलाए हे। तो हमन ह, मनीष भाई अउ मैं जावत हन, तो दिखाथों उहाँ के का माहौल रथे। कड़के ठंडा भबके गर्मी मौसम ला परवाए। कड़के ठंडा भबके गर्मी मौसम ला परवाए। चैत बैसाख जेठ अउ भादो सुंदर ऋतु आए।